तू बना के रखो। ये दादा खपड़िया उड़ गइल बा का राउ काची खपड़िया उड़ बा ई का कहतनी जी ई का कहनी हमी कहब मत दोबारा ई शब्द बोलबा मत करम ई का बोलतनी हम ठीक बोलत नहीं जन बोलत नहीं जवन हम जन जा अपनी मम्मी से कहम रे दादी का कहत पाचा के हम ठीक जाय दे पूछी जी का रोवले गवले बानी बताई आज न त काल त सबे कोई के जायला बाही भाभी हमरा बुझ गई इसको ठीक ना लगी तो अंजनी के छोड़ के जाए के मन नहीं पूछी जी रवा अभी कहतनी कि हमरा जायला मन नहीं करत आ जब रवा हुआ चल जाइब न त फिर आवेला रवा के मन ना करी कहम कि ए भौजी हम अभी समय नहीं है हमरा भी हम अभी नहीं आ सकते तुम्हें बताओ भौजी अपन घर द्वार छोड़ के भैया के छोड़ के जौन भैया हमरा के हाथ से खाना खियावत रहन तो लोग हमरा के लेके साथे साथे रहल बड़ू जे कैसे तो अर्जन के छोड़ के हम चल जी। अच्छा ये बताई कि रवा के हमनी कब कहनी जा कि रवा के हम छोड़ दे हम चाहे और भैया कब कहनी के छोड़ दे हम हैं देखी बुची जी जिंदगी भर ना सब लड़की के आदमी ना रखली हन आ देखते ही बड़ू के हमरो बुचिया से आने हो गइल बिया आए हमर तो लड़की के शादी बियाह करे के बाटे ठीक बाबा भी जी हम राम पर बुच्चे के शादी भी कौन था जा हम कहां कहतन की मत करा जा जब रौरा के गाँव ना दोंगा ना होखी तो रवा जीवे रहम तो हमार लड़की के बियाह शादी करी कहन से इहे न करियन सा कि देखा भी फुआ ये जीवे बियाह आ बेटी के बियाह करे खातिर उतान चलत न स आए हमरो लड़की के बारे में तनी सोचिए माने कि से असर से नुवा हो गइल सिया भाभी सुनो ना हम चल जिम त भैया आइए न हमरा के चमके काहे ना जी बुची जी काहे ना रौर भैया जाए में रौर भैया का रवा के छोड़ले बनी चाहे कहियो छोड़ हमें हैं रवा टेंशन मत ली बुची जी रौर भैया ना छोड़म चाहे हमनी के ना छोड़ल जी हमनी के बोलावल जी रौरा के आइम नहीं 10-15 दिन के बाद और भैया के विदा कर दे हम ठीक ना चुप हो किता रोई गई मत रोला गोला में कुछ बाटे जी बेटी घर के पराया हो फिर देखी हम नहीं है अपना माई बाबू के छोड़ के आइले आए जी अब देखी ना कि हम नैहर में जाए खातिर हमारा समय ना रहेला भतीजा के बर्थडे रहे हम गई नी हैं काले ना बर्थडे रहे लेकिन का करम वक्त के अनुसार ना सब कोई आदमी के बदले के पड़ेला ही ठीक ना और अब चुपचाप रही रोएंगे मत आ कहानी है ना कि देले रानी घी बात रखले बानी अपना एथिया में बेगवा में हां टोली बेगिया में बन के रख देले बानी हां तो बढ़िया से अपन खाए पियत रहम पियर का सड़ी रख देले बड़ू भाभी ना हां पियर का सड़ी रख देले बानी सब हम सहियार के रख देले बानी आ सुनी एथी बेगवा में और थी 5000 रुपया रख देले बानी काहे के भाभी तू पैसा रख ले बाड़ू अजी तो अब जा तनी तब मालिक ना है न कनिया बानी त केकरा से रवा मांगे जाई अपना भी रहेला त ऐसा सही ना रहेला हैं ठीक बाटे भाभी हां त रवा चुपचाप रही रोवत गावत रहतनी पागल जैसा रुकी और बिछीवा लेके आवतनी बिछीवा पहना दे ठीक ये भगवान जी कैसे हम छोड़ के माई के जाई बौजी के छोड़ के जाई हमरा इच कोई जब मन नहीं के लागत मन करता कि खाली यही जी रही के नहीं हम ना जाई कैसे हम छोड़ के जाई माई के या छोड़ हमरा पे हरदम रहेला बाप रे बाप असली चीज अभी खनी हमारा लोकल चला अगुआ हमारा जरे गड़बड़ कर दलस असली चीज एकर भतीजी हमारा लेखा हमारा जोग रहली है आई बियाह करा देना से हमारा के कामना से पहले हम देखले रहती भतीजिया के तो पहले हम भतीजिए से बियाह कइले रहती लेकिन अब हम कोनो बिगड़ल नहीं छे ना लिया जीबे करा के कब के विदाई करब तो हम भतीजिया के तबे हम जैसे लिया के जाइब ना तो एकर हम ना लिया के जाइब लगावत नहीं डरामा तनी मुनी लकड़ पेच लगाइब न तो के हो सके के जिंदगी हमार बन जाए ना तो तनी से हटियाइब न तो भर जिंदगी खातिर एगो ताथा बहुजी जिंदगी भर लेके मढ़त रह आ घूमल चल ऐसा गलती ना करब हम हां कोने के चले तनी हो मीठा मुहा में डाल ली छनक के वजह से हेनिया आ गइनी हां तो का करी होइबा हम त मुंह मीठा कर ली चली दही चीनी खाइल जाला ससुरारी में हम मुंह मीठा कर लेले बानी त हमरा नइखे बुझात कि रौरा के सब लिहल दिहल बाटे त तना काहे मने तू कइले बानी हमारा जरे बहुत बड़ा धोखा हो गइल जानी हई देख का धोखा कर देले बानी अरे जौन कहि रहे त अनुकूल कहबे कइनी हाय ओसन कोनो बाते नइखे त आखिरी कौना बात खातिर रौरा भड़कतनी खाली तो ये त परेशान होई छनक के भागत जैसे बुझाता कि गाय के आदमी तू लगावे जाता टे दूहे जाता टे ओंगने लाता चलावे ली सगयो ओंगने रौरा टंगरी है तरफ फेंक के भागे फूफा कौनी दादी नु चल रोवतिया फुआ बोलावतिया मम्मी कहतिया कि बोला ली अपन दादी के अच्छा चल
चल आओ तनी आय ये दादी फूफा के शेरवानिया कितना नीक लागता ना। ठीक बाड़ू नु हाँ फूफा ठीक बनी। चली ना चली कहाँ फूफा चली फूफा के जोड़ी नु बहुते सुंदर लागी ले। ना अच्छा तोहर दादी हमारा कैसे दुल्हा खोजिया सन। अरे ना जोड़ी बुझ बिया लड़का बिया कुछ काहे के लड़का बनी रे ददिया लड़का बड़ी? लड़के लड़के कहेली कब बरी सुमिरिया भइल 18 बरिस ले कम भइल होई तो अबे कर बिया शादी होई अबे तो फूफा जान जाए इतना माइयो हमरा के मारे ले कहले मम्मी नु कि खेलवाड़िया सियान हो गई बेकरा बुझात नहीं के बताओ फूफा हम सियान बनी। ना होने जा चल ये कहता कि तू लइका बाड़ू छोड़ी ना ओकर बात चली ना घरवा में चली चली घरवा रहे तो फूफा रुसल बन गा। हां खिसियाइल बनी काज ने कौना बात अरे खातिर दादी जूता कब चुराइम रे। तू चले भी जूता रे आता ओसे का हो जाई हम तो सालिए जोगनु बानी। अरे तू जूता काहे के चोरेबू हमें यही तरह ठीक बानी जोन कहबू जोन तारे के यही तरह ना लेन देन कर दियल जाई जूता का चोरावे के बा ये फूफा तू कितना अच्छा बड़ा। हम जन कहतनी बतिया हमर सुनतनी सुनतनी रौरे के लेट कोनो मतलब नहीं रौरे के लेट होई तो होई एहू तरह हम का हम कहीं अब रोवे का भइल बा फूफा। बतिए बताई का भइल बटे तू चलबू हमरा जोरे पागल हई साथे ना चली सन लड़की दादी हमू जाई में फूफा हमरा ए फूफा अभी हमार एग्जाम नहीं खा चला था। अच्छा वो गाने कहतनी संगे ले जाके नहीं अच्छा तो जाके राखियो लेन तो का दिक्कत बा हम जाने कि ले जाके राखियो लेन तो कोनो दिक्कत बा पागल हई भतीजिया भतीजी त का हो? भतीज के ये कुल बोलल जाला लड़की अच्छा ये बता दादी हमरा के अपन बेटी बना के रखियन त का दिक्कत बा। बेटी बना के ना तारा के मेहरारू बना के रखो ये दादा खपड़िया उड़ गइल बा का राऊ काची खपड़ो और बस ई का कहतनी जी ई का कहनी हमी कहब मत दोबारा ई शब्द बोलबो मत करम ई का बोलतनी हम ठीक बोलत नहीं जौन बोलत नहीं जवन हम जन जा अपनी मम्मी से कहम रे दादी का कहत रहता जा के हम ठीक बोलत नहीं सुनी उठी चली लेट होई चली हमारा कोनो चीज के लेट नहीं के हो तो ई राऊ लड़की लाग गई ई का बोलतन है सुनी आदमी त ठीक का बोलतनी। कही हमारा आय? महाराज लगे हमारे जोरे छल रुपए सब कोई नहीं जब घर में जब ऐसा लड़की रहे तो हमरा के काहे खातिर ओकरा के देखा के बियाह से अगर बापा बा सुनी त काट दे ई कुल शब्द बोला मोकराया का बात काट दिए काला तो हम अपन यही तरह चल जिम ना लिए जाई एमे काटे के होता काम ना सुंदर लड़की बिया जी आए कबूतर नियर एकदम तनी सने मनी कबूतर आ काहे वैसे करतनी रौरा हम ठीक करत नहीं एगो बात रोज समझ ली हां हम विदाई करा के लिया जाई तो हमें ही भतीजी के लिया जाई ना तो हम ओकरा के हम ना लिया जाई भले हमें ये यही तरह दादा चल ई का ई कतना गंदा और सोच बा ये दादा कर माई कहां बिया ई का यही से कपार पर चढ़ रहल हिय हमारा बात साफ बाटे हम एक बार कह देनी जो हम कह देनी आ ई बात तो हम अड़ रह देखो तो निकाह होता घर में देवे खातिर ठीक नु बाटे हो सब सही हार देते नहीं पहले ही ना तो भूला जाए बर विदाई करे खातिर पता ना का दिन का भइल बाटे पाहुन जी के कि कुछ ना बोला तनी ना चला तनी ना हाँ ना हूँ कुछ नहीं करते का जी को आदनी गड़िया वाला क्या बता लगले आई हाँ ठीक है बाटे आ भाई देखो तैयारी हो तनी जी हाँ आ देखो तनी पता ना का भइल बाटे पाहुन जी के खिसियाइल बनी। अच्छा ये बताई कि खिसियाइल का बहुत बार बार दिया इनकरा इनके। बार बार इनकरा दिए तो ही लियाते रही जी माने नहीं हाँ? आखिर ना दिए रहते कहतन त ना हमरा के एगो बानी ना देलन जे सोना सब के दिए अंगूठी देखो। दिएबे कैला सटुए चैन दिएबे कैला सटुए तब आदमी का चाहता ना काज में काम का घटल बड़ुए आज तो उनकर बाबू कुछ कहबे ना कइलन जौन कहलन त उनका के दियाइल इनको के आंगन में दियाइबे कइल जाहू के बारी अब कहीं के दिया कितनो कुछ बोलता ही ना तो पाहुन जी कुछ बोलता ही नहीं कि ना हाँ ना हूँ कुछ नहीं करते तो नहीं का खिसिया के चुपचाप बैठा रहता नहीं देखो तनी कि शाम हो जाए आ लेके के राती में लिया के जइहन का नइखन बोलत त हाँ? मत बोले तो आवत ये गाड़ी पर सरिया देवे के बजाय से अपन उजा अपन फिर कहीं अंजन कहे के होई तो जाते ही नहीं तब आदमी हाथ ध के बांध ध के बगेत दी हाँ ने हाँ त बतइबे ना करिहन त काहे खातिर रुसल बानी त जइबो ना करिहन कहे ना हैं का जानी दादा क्या बता बना रह के? मुंह से अपन खोलते नहीं खन कि हाँ हमको चाहिए चाहे का ना है चाहिए बोलियन तब न आदमी जानी हाँ ने हां तो अनबोल नहीं हराला पर होई देखबे कहीं कि उतना सर सामान दियाइल हटुए कमती दियाइल हटुए एगो ननद रही तो आदमी करल के जाए तो एगो बेटी है ये बाड़ी अथी ननद तो बढ़िया से ले दे के विदाई कर हां मनी के अपन बहन के बियाह में सुन जा काउनो चीज के कमी ना होगे चाहिए एगो बिया जो ना देबे के तोन टोला महला कहत ई का बुझाता बेच के खरवा दुआरवा सब दे दियसन काहे ना दियाई काहे ना दिया अब मार दूगो तीन गो बहिन रही जाए एगो रही अब एगो सेन लईकी हमार भइली सिया अब ओकरो न दिया लियाई इनका लागत अभी तो हमरा के कुछ मिलले नहीं हाँ। कुछ मिलले नहीं हाँ, अब ई नहीं तो- काटली आदमी का जेतने मिले ला उतने बुझला कि हाय धन खुआइले रहेलन जका त हैं मन में लगल बन त के जानता टू का ई चाहत ना का नहीं खन चाहते
नहीं ए बार के दिन बाटे लिया के ना जई हन तिंगर पापा हम का कही तो जे ई रखले रहन जा उनका कहबे न करी हन जा ई थोड़ी न जान जा कि हमरे बेटो जा खिसिए रहुए। हां ये पापा का रे तना गंदा बड़न कहत रहनु हमारा कि चल हमारा साथ है तो दादी कहे ये पहुंच ये करा काहे लिए जब कोने जाए अपन कहते घूमे फिरे के फिर कहतन मम्मी जानते इसका कि चल हमार मेहरारू बन के बता तो मम्मी कहां तक से ठीक बाटे उ कतना मारन मर तरी मारी ना एकर सही में तना की दिमाग नहीं खे हैं ये कुछ सुनतिया कहतवन मजाक न करतिया जी एकरा बोली के लसी बटवे एकरा के केकरा भी का बोले के बाटे। माथा कर बुझा खत्म हो गेल बाटे का पढ़त यही मैं पैसा अच्छा जिया पहले देखा दई ना मारा मुंह में तुरंत मुंह तार मुंहवा बन जाई। हम झूठ कहतन तो दादी के बोला के पूछ ले बुझाई जन बात सही बा हुए न कहतनी रे यही से नहीं दादी के तो यही तो ऊंच अरे सुना लबरी कहबो मत करिए कोई भीरा ठीक ना कहतन तो हम का करी हम का करे मम्मी बताओ हम अभी ढेर बुचिया न बनी रे और बताओ हमारा के कहतन कि देखते करे के करके मार जूता निकाल के लगा मारे नु सही में जो कि दादी से पूछ ल जा पूछला जा दादी एकरा हम कैसे हम दादी के- समझाइए दादा अब पौड़िया पाड़ा भगे हो गले से लेकिन एकरा बुझा के नहीं कहता रे। ना फुआ का बिया पता ना कहां भी घर में बनी पापा हम बियाह करे जो गोल बनी मार भगवान। खराब पर एकर रुक जा कर माथा एकर कर लेवत बास मारे के करे अरे मैया हम झूठ नहीं की को तुम कोई झूठ खाई ना कसम से कहता नहीं थवा यही तेरे कला सही भगवान तबे जान गई ये कटप्पा लेखा मुंह ले रही बड़ी बदमाश का सही में कटप्पे बा जान जो बता चुरुके बना है चुरुके कबारन ता सराक मानी हां एक बार जान ए तो कइले रहा तड़ू त ना लेके जाई हन फूफा हां नाला का जहन फुफा दादी ले कहता उनके तू लोग ना फाट देलू जा नीमन नहीं खी जान जो ऐसे कहता रह हां जो झट भाग अरे हम ना जाए उनका भी रे दादा भाग यहाँ से ये दादा ये का कहती है ये दादा आए पागल है हमारा लड़की अगर कुछ आदमी मजाक को कह दिया ना तो सीरियस से माने ले आए अब बेटिया भी हमारा ऐसे कहत रहना है सच बात नहीं है ना कने बड़ी मम्मी जी हो हैं हां तो गते सना इशारा क देले बानी अब अपने ओने से रिजल्ट आवत का ओने से का जी आवत पाऊं मार ले के कुल का कहत है ये लइका लेकिन ले काची कहतनी का मेरे कहतन तो हम तोरे के लिया के चलो मैं मेहरानू बना के रखम जीवा के तो का दिक्कत बा मारे वो माथा पगला नहीं है कोनो गोइल का कहते रो बुझाता है हम सब बुझाता हमारा हम का कहतनी उ लइका लइकी हमनी के लगिया सतर वही कुल का कहतन मनु होती बहुत सन मिरो तो लड़का लड़की लगे सो तो बियाह से जोकनी के ना होई तुम्हारे बियाह शादी होई समय पर जे करला होई कर लेनु होई कि रौरा कहते तो लिया के मेहरानू अब का बना के दूसरे समय होला एक बात हमारा समय ले रुआ बढ़िया से हमें घर से विदाई करा के लिया जिम तो मोही लेके के लिया जी के करा के ओ भतीजिया के ना तो हमें करा के ना लिया जी मारा लेका हमार तो बुझाते ना रहिए रो पापा फिर हम फोन करी ई कौन ड्रामा कइले मेरे रो बतिया ली रुआ जेकर से बतियावे के बा हमार लास्ट फैसला बा माने महाराज लेकर वो पढ़ल लिखल हाथ ना हो क्या है ऐसा नहीं बात बतियावे जाला जी पढ़ा लिखल तो हो के तो एगो कुल हम चौपट कर देनी हो जावना घरे हम हे लड़की से बियाह खातिर तैयारी हो गनी तुम्हारे के जौन चीज देखाव रे जरूर बियाह ना भइले तो ऊ चीज में कहने देखनी मारे लेके वो बहिन भी बियाह भतीजे के बियाह कर दिन जे हैं तो हम 2-4 वर्ष के बाद ई शादी के कार्यक्रम चालू हो रही पहले बहनिया के बियाह कहिए देल रहती वो घर सब कुछ महाराज लेके ई बुझाता रहो महाराज के टोला महला कोई जानी तो माने हमनी की इज्जत रह जाई कुल कहता नहीं हमारी इज्जत रही गांव समाज बाजार कोनो पार्टी फंक्शन में जाई तो लोग का कहि देखी तो माने का भइल बा बहिनिया में हमरा का भइल बा ओकर उम्र देखत नहीं कैसन काला लागतिया काड़ा लागतिया ना महाराज लेके अब हमरा कुछ बुझात नहीं हमरा ऐसन काला लड़की से बियाह करी हम जाई कराई लिया जे गाड़ी वाला कैसे लिया जाई ढेर नु कलेर लागतिया लड़की अरे कर वो इज्जत बुझाता हमारे एकदम तनी मुनी सेटिंग खाता हम दीजे यही तरी माने बियाह हो गया सेटिंग है के हां सब फेरा हो गल भगवान के लिखो सब कुछ बढ़िया जय माल पर चढ़ाला पनु बुझाले के लड़की कौन सुंदर बाड़ी सन कवन ना त माने ऐसे तो एगो आदमी देखले रहला तो चलो ये ठीक बिया लेकिन 10 गो लड़की लोग से तब न बुझाले कौन निमन बिया कौन नहीं खे वो करी कहना कोनी त हमरा के 10 गो लड़की देखाई जाए तब करब हम बियाह चूज क के हैं तनी कम बतियावा हमारा भेजी आई मां ई कुल कैसे बोलत है मारे ले कमरा का लागम हमारे कैसे बोलत नहीं हमार लड़की को कैसे बोल देन भतीजी के हैं तय में बोले का ना बोले का बात बा कह के विदाई करे के बा तो हां कह के नहीं करे के तो ना हम चल जाता नहीं यही तरह हमारे विदाई जे करे के बेकार के विदाई होई गाड़ी वाला आ गिलो तू कहे लबला बाइल डोडू गाड़ी वाला आगुला बेचैन का भइल डोडू जाए हां त ना चल अब चल एक अरे चलो तनी जाई ना का बोल भैया कुछ नहीं के भइल का बा हो काहे रे डुगिटर में ऐसा करत है मैं तो कुछ बुझाते नहीं काटू के डेरा में कदी है का डुगिटर में करनी हां कुल नहीं आओ तो हमरा के ज्ञान देबे खातिर
तेरा वो रूसल काहे बनी हमरा नहीं बुझात। अरे रूसल बन तो मैंने कही का चाहिए रहुआ के ना कहनी हां का चाही महाराज लेके रहुआ तो सिकड़ी रो का भी चाहिए, अंगूठिया भी चाहिए, आगे हमें ना चाहिए सिकरिया अंगूठी। मैंने कुछ खइले पियले बई बताई मैंने कोई खियैला कुछ गोल नहीं भरिया तो हां हमारा के लोग जादू टोना कर देले बना। और तो कुछ महाराज लेके हमरा बुझाते नहीं कि हम का कही इज्जत हमारे। भैया तू टेंशन मत ना ला, चुपचाप रह ना, यहाँ के लगले तू जो हम बतिया बती जो देखी बहुत हमार इज्जत रवली तक तो जय गु देखियो कारियो तब जाई। बताई तो अभी जानी तो मैंने कौन ड्रामा हो मैंने वो ड्रामा करिया रो करम हमारा मतलब नहीं खे रुआ भेजम कि ना भेजम बोली हां कि हम जाई। भेजम हम एकरा के भेजम ना हम एकरा ना लिए जाई। हीरो ठीक करते मैंने हां बढ़िया करता रे रुआ कहीं भी जाई करे के बका ना तो विदाई हम करम एकरा करम ना हम एकरा के ना लिए जाई ना लिया जाई ओकरा के ना भेजम। हम देखते रुआ कैसे नहीं खेलिया जा ठीक है रुआ देखो तो नहीं कैसे रुआ हमरा के विदाई बरियारी का पगा धरा दे बकरिया लगा के ले चल जा किसी काई नतिया पहुना में गाना कह दिहल से दादा कौन बात बोल दिहल से बतावा हमर नातनी के बारे में होइसे कह दिहल आ ये तो छछा बेहारा बिया छछा बेहारा बिया जा जा के सोझावा तू करतिया देख के नतिया लरिया गइल बाटे आ का हमरा लड़की में कमी बाटे अजी आई का हम सुनतनी जी अरे जीवा हमर बड़ी- जाके कहत या करे माई ऐसे फूफा ना हमरा के ऐसे से कहत ना बात सच है जी। तार जीवा लात ले जानलू लात ले जा कहो जा बैठे कहता कि अरे हमारे दामाद था का है बताओ कहता ये मुतपिया ना हमारे दामाद बाटे कहता बताओ जब ओकर भतीजी के बोल सकता तो बेटी को ना कह सकता टे हाँ जैसे हमार लड़का के लड़की भी वैसे उनको तो लड़की लगी कहता ना जब जे करब तो बियाह तब एकरे से करब एकरे के संगे लेके जाइम जियाबा के हम कहने अरे बच्चा बिया भी से को हम से ये दादा मारा जियाबा ना के सियान हो गइल बानी। तब एकर मतलब बतिया सचे न कहत त बापवा सुनला हमन उठ उठ के भगला हमन हुआ तो से। डर लगता कि मारा पीटी आँय? मत कहले संग ई बताई कि गलती बात नहीं खे ऊ का वो तो बच्चा नु बिया जिनादान न बिया ओकरा का बुझता टुए हां फूफा फूफा हमेशा कइले रहतिया तो ऊ तो पहले अपन इज्जत एथियो के तरह लाज लिहाज रख से। हम का करी हो दादा हम का देखी करे मम्मी जी अगर हमारे बेटी पर कुछ हुआ चाहे ना तो समझ ले हमें कैसे बेटी ना बा अपना एथी नहीं है जी का हमारे सेन भइली या पानी का खाली लम्बा हो गइल है तब ना हाँ? बताओ छोटवाला में ये ना घाटा बाटे कब डंटा उठावो तो कब पलटा उठावो अब बताओ ई मान लो कि छोट हो के इतना ना धियार बनाई बड़ हो के हाथ छोड़ दी त का रह जाई ये हे बताओ भगवान हमरा तो ये नहीं बुझात कि पहुनवा का चाहत ना हमनी कहत जाके कुछ देन लेन में कमी भइल बा का कि ऐसे मन गुबियाइल बा ना कुछ बोल हम तो पहले इहे बतिये जाननी लेकिन बाद में जाननी जब कहत ना कि रौरा सब हमर संगे धोखा कर देले बनी जा ऐसे कर देले तो कोनी का धोखा हम का ले देले नहीं कि जितना में अटल बनी उतना में कोइला ही बनी अब का करी आ त हमरा के ऊ ना चाहिए हई हई लड़की चाहिए है भतीजिया के भेजी सब ना तो कह दे डायरेक्ट कि सब काम घर में नहीं खे तित्ती में लागल हां ना तो जानबे कर के बबरियो के बारे हम जानी ना जितना खियावे पियावे जानी ना उतना हम बबरियो के बारे जानी ना जा जा मरद मेरा तोहने लो फरियावा जा का करे के हमार बहाना लड़की कितना दिन के बिया जी तोरो लड़की लत खाओ के बिया अभी ना तनी कुल हो गेला के बाद दूध चटकन मारा बकरा के ई का है लड़की में कौन गलती हटे जे जाके लगाओ बैठ गलिया कहते कि तो के का जानत टुए फूफा फूफा कइले रहतिया हैं उ पहले ही कह दे फूफा आइहन ना तो हम मम्मी रे हम बैठब हम बतियाई फूफा साथे तो हम डांटो तन तो हमार तो बतिया माने के चाही ना हम डांटो तनी बोलो तनी मन घरे फोन करी फिर और लइका ऐसे से करत ना विदाई नहीं खन कर बोलाओ कहां बा बोलाओ ससुर के बोला नंदी पे का बीत दीजी जानी हन त कहां बरन पहुनमा उनको रुकी बोला तनी खरुआ है कि नहीं कह द सके लेके जाए के बता जा ए डुगी डेरा में मत करो ना तो हाथ उठावे में देरियो ना लगी दामाद हवा दामाद लेखा फिर थपना से जाए जैसे पहले ई सब बीमारी ना रहल हवे हमो कह दे तनी ना कि हइसे और बेटा है जाके नटंकी न धले बना हां से बिया करेन के ओरी से गावना दोंगा करेन के ओरी से इहे तेज भल बना ये छछलोल भइल बड़न जाओ सही है समझाइया सही हनी अब हाथ में बताओ माई ऐसे मांगे करो तो कैसे हमार दिन कटे तो ये बताओ जब है ना तभी ये के नौटंकी लगा कहाला में या कोयला में बहुत अंतर बाटे उनकर कहाला में कुछ बाटे चुप रह मत रहो हमरो के यही बेरा सब तू रोवावे लगलू बतावा ये तुमका टेंशन से हमरा अपने
बुझाता था कि कपार फाट के छिटा जाई। बताओ गाँव टोला सुनी त का कोई के हाँ एकर मारता ऐसन बैठे तोरू को सब कोई के करता हम जब भी ना तभी आवेला त किसकट है ऐसे करला वैसे करला ये के जानी का दिमाग में चलता हाँ त नाम में सबावे के ना हमारे गाने करत रह। हमहू देखत नहीं कि कोबले लेना लिया के जालन। हमरा से बोलते नहीं कि देखो जाता कि गुटा गुटी के खेल हुए नटंकी न धले बड़न। आई केतनो समझावत हैं जापाना मन इनकर समझे में नहीं आवत कि का कहतारी स। हैं चुप रह चुप चुप रह मत रहो। चुप रह तारा के हम छोड़म ना तारा के चुप रह। लगले बोलाई तारा के लगले बोलाई। सास ससुर बताओ सब कोई हमारे इंतजार करते हैं कि का इस करतन। अब विदाई ना करो तो हम तब जाता नहीं हम यही तरह। अरे तो चले हम तो तैयार ही बने। तोरे का नाम लिया भाई। ओए भैया तो हमेशा के नटंकी बनले बड़ा केंगा ने कहता कि ना लेके जाइबो केंगा ने कहता कि ना लेके जाई केंगा ने कहता पहले ही बताबो काहे ना लेके जाइबो ना लिया जी मैं तार कब्बे से हम सुनतानी कब्बे से सुनतानी तू अपनी आप पे का लगाबो तारा इज्जत कर देंगे त का होता नहीं भाई तू ढेर कलेक्टर डीएम भइल बड़ा ढेर बरियारी भी नहीं कराई मैं। एजा खिलवाड़ भइल बटे बरियारी भी नहीं करवाई। खिलवाड़ भइल बटे अच्छा बताओ तुम लोग काहे कि का भइल बा। हम बताई रहे हम कहां बता देले बानी बताई ई कहतरन जियावा के लेके जाए के हम बेटी नहीं या त काहे के जियावा जाई इनका में का होता उन्हीं रही अरे त काहे के जियावा जाई पूछी हमरा नहीं के बुझा। शब्द बोलत रह ना है शब्द बोलत रह दमाद होना है करे के चाहिए। रुका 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 फूफा तू कत्ता गंदा बड़ा छी आय तारा के गईले। ढेर चुप भइल बटे उ तो काहे के जियावा के लेके जाई कब हमरा में जियावा के रोके जना हाथ भइल बटे बताई ना। तोर उम्र कड़ेर हो गई। अच्छा आ तू तार दूधा का दांत टूटता तार दूधा का दांत टूटा भइल बड़ा तू छमड़िया में हाथ मेहनत करी। हाथा भाई तो मजबूर कइला ह हाथ तो उठा रउआ का सोचतनी कि जियावा का हम लेके मेहर बना के जाई हां सिंदूर डाल से पहले रउआ ना सोचनी आ कजौरा का लगी का कहता आय जीबे ना ना एकर कब्बे से नटंकी देखता नहीं धाका फफेलिया है ना दबा दे ना मारा सना में लाठी ना मिला वतनी मारा सना ये भैया ना तो हाथ धर है इधर से लेके जा आई हाथ धर लेके जा ना ले भाभी हम ना लिए तार छोटा हम कबार हम तार छोटा कबार खेला बड़े तरफ सारा में आ रही ले मार 400 टा गाड़ी पे मार 400 टा मार ना लिया जीबा हां ना ओए भाई मार अबे तो दिमाग खराब कर बड़ा ई सब तो बोल के कुल रुक ना भैया तू लेके जाबा कि ना आखिरी बात बा लेके जाबा कि ना बोला लेके जाबा कि ना ई पहले बताओ चले ना जी तो सुन लो लिया के जा लेकिन कोनो आज हमारा बेटी के ऊपर आ गई जा ऐसे सीरी जा लिया के तो जाता नहीं लेकिन एक वो है कर जिंदगी को तुम हां ऊपर तर भी हमारा तू का खेला बड़ी है आगे आवत रही रे ना हां बरियारी लिया के और सब है तो नहीं लिया के जाता नहीं। चुप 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 एक और वो हाल बनाए घर में चलो ना एक और वो हाल बनाए अरे तू देखा तनी कि तू का करत देखी ते बेचार बढ़ जाए चलते बड़ा भाई बाजी अभी हम जाती थाना पर तू चल जा के पहले ही आसान है बदल दे चुप मार उनका कपार पर चढ़ता है देख हम थाना पर गई ओठ रंग के आगे पीछे तला फरा फैरल है ओठ के हमरा घुमा करके भागी जाए चाहता तो नहीं कि जवन धंधा वाले के नाम पे आदमी नहीं की जानी सब कुहर में बोला ई काट के दरिया धरा दे जल्लू धरा दे टुकड़ी में एकदम लाग गई बासी ठीक कहानी हम जाके सनहा डाल दई और करीबा से देखत नहीं कि कौन माई के लाल बा के मेरा बेटी के छू के दिखावता